वन है। जय धरम। जय धरम। तो इन्ना हापामुनी पद्दा नू इन्ना 5 अक्टूबर 2024 की उल्ला नू एम इन्ना बरचकादम और इन्नन्ता बेड़ा नू एम होरमाम आदिवासी सत प्राकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही जितना भी अगुवाई ननू और जितना भी संगे चलरू और संगे संगे जितना भी धर्मेसिन अरा चाला आयो गही सरना एड़पा जे बंचकी रई, अत्रा ती ओन्टा विशेष संदेश रई, ई संदेशन याद ननके। ये संदेश ई लेखा रई कि ई जो धर्मेसिन अरा चाला आयोन सरना एड़पा गही शाखा नंबर 1, मतलब जो शुरुआत मंजकी रहचा हापामुनी इदी गही वर्षगांठ मंतरा लगी रई, तो अगले 5 तारीख के होरमर बरना की कोशिश ननके। और इसन बरचका के बाद नू होरमा आलर गे लाभ ख़क्खरा लगी, सुख ख़क्खरा लगी, शांति ख़क्खरा लगी, जितना भी धर्म आयो गर रअनर, धर्म बाबा गर रअनर, होरमारिन बओर की नीम जरूर जरूर बरना की कोशिश ननके और साथ साथ अपन संगेरिन ओन्दरआ गे कोशिश ननके। और जितना हो सके नमा गे आपस में प्रेम भाव और संगठित बहुत जरूरी। नाम संगठित मा रअदत से ले नम्है आलर ने ही इज्जत मा नन्नर। से ले नम्है जितना भी आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही संगे संगे चलरू आलर होरमत गे नमा संगठित रओत, व्यवस्थित रओत, तो नमन होरमा आलर इज्जत ननोर और मान सम्मान ननोर। से ले जरूर जरूर कोशिश ननके। और एन अपना खुद गही मोबाइल नंबर चिआ लगदन, ई मोबाइल नंबर नू हूँ संपर्क ननके चिके। और इसन नम्है बनु बाबस रअस, अध्यक्ष रअस, आस गही मोबाइल नंबर चिओन, तो एंग्है नंबर रई मोबाइल नंबर 7024421974। ईद एंग्है नंबर हिके। और एंग्है नंबर तो अगर संपर्क पोल्ली मना, तो अध्यक्ष साहिबसिन बओन कि नीन अपना नंबर चिआ। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है मोबाइल नंबर 7091140308। 7091140308। तो ई अध्यक्ष साहिबस गही जो गुमला क्षेत्र नू रई, आस गही मोन नंबर हिके और खुद धर्म आयो गही रई, अदी गही नंबर थोड़ा सा चिओ ताकि काला बरआ गे या कभी भी दिक्कत मनो तो मेना सकनर। जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो एंग्है मोबाइल नंबर रई 9334602143। तो ई नंबर हिके, ई दोनों तीनों नंबर नू संपर्क नना सकदर और अख़आ चाहदर या बरआ बेद्दर तो जरूर जरूर संपर्क ननके। जय धरम। अच्छा महसूस होवत है इस जगह पे आए के, सुखद महसूस करत ही, क्योंकि इस तरह का मौका बहुत कम लागेला ये सब कार्यक्रम में शामिल होए कर, क्योंकि हमें अपन अपन काम से सब रांची में रहीला, तो रांची में भी कई जगह कार्यक्रम होएला, लेकिन मौका नहीं लागेला इस तरह का। लेकिन इस जगह पे आए के बहुत अच्छा लागला। और हम भी इस भावना, अपन धर्म के प्रति अच्छा भावना राखीला और शामिल होए के चाहिला, लेकिन मौका नहीं मिल पावेल। आज हमके मौका मिललक, बहुत अच्छा लागलक। और चितरंजन बाबा से पर्सनली हम कभी नहीं मिल रही, बस यूट्यूब मन में देखत रही सब, और आइज इकर से साक्षात इकर से रूबरू होए कर मौका मिललक। और बहुत बढ़िया काम करत हैं तोहिन सब, हमिन सब मिल के। और इसी तरह कर आगे इस धर्म के आगे लेकर के जाए के है। हर गांव, मोहल्ला, पंचायत में बहुत अच्छा नेक काम होवत है। नशाखोरी और जे सही राह पे चले, हमिन कर उकर नशाखोरी कर विरोध में अच्छा कदम है और इकर में महिला मन कर बहुत अच्छा भागीदारी है। और पुरुष मन तो अपन अपन घर सम्हराए के होएला, इस वास्ते शायद थोड़े सन कम समय दे पा रहे ना, लेकिन भी हमिन मन कुछ कुछ है ही उपस्थित ही जगह, लेकिन महिला मन कर संख्या इकर में ज़्यादा है। और पुरुष मन के संगाए कर हमिन कर प्रयास रही। बहुत कोई कर काम नहीं रहे, लेकिन उमन ये सब में बहुत ज़्यादा रुचि नहीं लेगेना। हमिन कर प्रयास रही कि उमन के भी शामिल करे कर। बाकी इतने ही अपन कही के अपन वक्तव्य के अंत करेला। सबके जय।